थांनाय गोराक सालनि हरनि 8:30 तामफ्रो नतुन नगर हातिगानाव सोनार बांला धाबा फालनक गानाव ककजाखा सिलाइ गुलि थांनाय गोराक सालनि हरनि 8:30 तामफ्रो नतुन नगर हातिगानानि सोनार बांला धाबा फालनक गानाव ककजाखा सिलाइ गुलि अटोमेटिक पिस्तल होनाय शाखा आमचाइनि लुकुरक सिलाइ ककमाबाय शाकदुखुमानखा खरकनै खरकसा याकुंगो तै खरकसा माजारो गुलि नांखा पाटिमुं थायो सगैका वेस्ट थानानि एसडीपीओ तै लगिओ ओसी एक्चुअली আমরা अराउंड 8:40 এরকম একটা ইনফরমেশন পেয়েছি যে নতুন নগর যে সোনারগাঁও যে হোটেল আছে এখানে একটা ফায়ারিং ইনসিডেন্ট হয়েছে। তো ইমিডিয়েটলি এখানে আমাদের রামনগর টিউপির ওসি শ্যামলুন্দর এসেছে, ওসি এয়ারপোর্টও এসেছে। তো এখানে এসে জানলাম যে এখানে দুজন বুলেট ইঞ্জুরিতে হয়েছে আর ওরা আইএলএসে পাঠানো হয়েছে। তো আমরা প্রিলিমিনারি ইনভেস্টিগেশন যা করেছি এর মধ্যে যা জানা গেল যে 6 জন এখানে এসেছিল এগরোল খেতে। এই 6 জন যখন এগরোল খেয়ে যখন বেরোচ্ছে তখন মানে আননোন পারসন ফায়ার করেছে। আর ওখানে আনুমানিক 4টা রাউন্ড হয়েছে ফায়ার। আমরা 4টা রাউন্ডের শেল পেয়েছি। ওদের 3টা ইঞ্জুরি আছে। একজনের সঞ্জয় দাস আর হৈব দাস দুজন ইঞ্জার, ওদের এখন আইএলএসে চিকিৎসা হচ্ছে। একজনের একটা বুলেট ইঞ্জুরি হয়েছে হ্যান্ড অ্যান্ড লেগসে, আর একজনের কোমরে ওয়েস্টে একটা ইঞ্জুরি আছে বুলেট ইঞ্জুরি। দুজনই আউট অফ ডেঞ্জার আছে, এখন চিকিৎসা চলছে। তো ইনভেস্টিগেশন প্রিলিমিনারি আমরা সিসিটিভি ফুটেজ দেখেছি, কিছু ছোট ক্লু আছে, তার মধ্যে আমরা কাজ করছি। আশা করি মানে জলদি এটা মানে সলভ হবে। थांनाय हरनि पाटिमुंगो याक तंनाय रंनो रमखा पुलिस मानजांनाय रक उंखा प्रभाकर घोष उमर 40 तै सन्तोष दास उमर 35 स्रांसालो बरकनो दरबार नगति साजाखा तै बरकनो सालबानि पुलिस रिमान्ड तनिनानि साक्लायमुं रोजाखा थांनाय हर नतुन नगरनि पाटिमुंनो तै कगनारखा हास्तिनि मन्त्री अक्रा प्रोफेसर डॉक्टर मानिक साहा। देखिए अभी भी मेरा पास जो डाटा है मैं आप लोगों को बुला के एक दिन पूरा त्रिपुरा में जो लॉ एंड ऑर्डर वो डाटा आपको हम देंगे, तो उस वक्त आपको समझ में आएगा और पब्लिक जानेगा कितना बेहतर मतलब बेटर है हमारा जो लॉ एंड ऑर्डर सिचुएशन। देखिए 1-2 घटना तो घटी है, तो ये तो पुलिस, लेकिन मैंने बोल दिया है जहाँ भी कोई भी इस तरह कोई घटना हो करी से उसका तदंत करे और उसके बाद जो लॉ एंड ऑर्डर जिस तरह चलना चाहिए, कानून का राज है वैसा एस्टेब्लिश करना है। उसमें कोई जीरो टॉलरेंस है हम लोगों के पास। हुआ है, पहले भी हुआ था, उसका पहले भी और बहुत ही ज़्यादा हुआ था। उसका कंपैरिजन भी आपके सामने हम रखेंगे, कुछ ही दिनों में आप समझ में आएगा। और मैं पुलिस को निर्देश दिया किसी भी जगह पर कुछ मतलब हम लोगों के तरफ से जीरो टॉलरेंस होना चाहिए। थैंक यू।